बीनणी, म्हे दोई माँ बेटी बाजार जान आव रिया। तू घर रो है काम कर दीजे, ध्यान राखजे घर रो। हाँ। हेलो माँ, हाँ किकन ठीक है? अरे कोई करूँ, हैंग दिन घर रा काम आगे हुसी कोनी आऊँ। एक तो आ मारे नणंद आन बैठी नी, 4 महीना विया अठे धरनो देने बैठी है। कोई कहूँ मैं, शांति जीवा कोनी देवे रे, मारो तो नी जीणो हराम कर दियो है। हैंग दन माँ ने हिकाती रहे जको मारे हऊ नी जो भूंडी बोले, मने यूं ही भूंडी बोले। गी है दोई माँ बेटी बाजार। हाँ, पहले तो हऊ मारे थोड़ी घणी मने पूछती, मने कोई कहती है कि बीनणी कोई लावणो कोई नी। अबे तो पूरी बेटी वळूस वेगी। मारे तो कोई नोम इस नी, मने तो खाली यूं के, हो बीनणी काम करजे ने घर रो ध्यान राखजे, जो बीनणी तो खाली काम करानी से। अरे कोई कहूँ, थोड़ी घणी तो मारे नणंद रे, हाँ, हावरा वालों री है थोड़ी गलती, बाकी मारे नणंद री गलती है से के जे अठे आने बैठी ने वेरा मारे हऊ री। अरे वणों रे माथा में धोळा आया, थोड़ो तो ध्यान राखणो सीजे। है नी, बेटी ने बैठा ही राखी है, थोड़ो तो यूं मतलब ध्यान राखे के अबे जावे के फांसी मेल नी के, है नी, घर घर में बात तो वे जावे। अब देख माँ, स्याठ हामड़ा घर में रहे, वाजे तो है ही से, हैं, थोड़ी घणी बात तो मारी वेवे। अब मैं तो आई ने कोनी बहूँ, हैं, मैं तो थाने कोनी कहूँ फोन कर करने कि मारी हऊ यूं कहे, मारी नणंद यूं कहे। बाकी मारी नणंद री तो आदत, एक एक बात अठे मारे हऊ ने फोन करतो ही कही, ने पछे कोई ठा कोई एड़ो वियो, अबे मैं तो अतरो पूछूं कोनी, मने तो बोलावे कोनी, मुंडो सडावे, मुंडो बांको करनी साले मऊ तो। थोबड़े यूं सडाएड़े इस राखे जो मने तो बोलावे कोनी, तो मैं पूछे कोनी। अब बोलावता रात पूछो कि भाई जी थारो कोई वियो कि की आईन बैठा। बाकी खटबट कोई कहूँ, मारी नणंद री आदत जाणूं मैं खोटी, घणी घणी खोटी है। जणू अठे आन बैठी है ने हैंग मारा हऊ अतरी पक्ष ले है, इतो है डे है, ने वगाड़े ने धूड़ कीधी है। जावा रो नाम ही कोनी ले, मारे अठे जीणो हराम कर दियो। ए माँ, 4 वगत तो पावणा लेवा ने आई गया है, ने 5-6 वगत वणा होरज लेवा ने आई गया है। बाकी जावीस कोनी, मारे हऊ कोई केवे। अरे माँ, किकण कहूँ, मारे हऊ तो यूं बोले, ने नी जतरी भूंडी बोली, मुंडा में आवे जतरी बोली, ने पछे कोई के, के नी, पूरा खानदान ने लावो ने नाक रगड़ो तो मारी बेटी ने मेलूं। अरे पछे कोई फूलों जड़ियोड़ी, हीरा मोती जड़ियोड़ी थोरी बेटी, जको वे लोग आई थोरो नाक रगड़ी। अरे एक तो हेड़ी लपकी ने राखे तो है वगर काम री, ढीठ वे जो अठे पड़ी रेवे। मैं तो ओ होसू अठे रे लोटो भरने, भाभी सा, लोटो भरने देजो, भाभी सा, और नाश्तो प्लेट में घाल दो। अरे वणा ने दो, वो नी खावे दे, मने हमज में नी आवे, वे कोई करता वई हावरा में, हैं? तो एड़े ढीठो ने वटे राखे तो रिया, ते वीर के नाक रगड़े ने लेगो। जो फिर एड़ी को सोरे को काल पड़ गयो कोई। तो पछे बे एड़ा बोलवा रो देख, माँ थने देख कोई कहूँ मैं, एड़ी मारे हऊ है ने है दे, ने हैंग लकड़ो बायड़ी कीधी है मारे नणंद ने, ने जको वा नी वगड़े ने धूड़वी ने अठे बैठी है। हाँ हुदी है लाण, मां नणंद री हऊ हाँ हुदी है। भाई मैं तो मिली इतनी वगत कोई ने, मैं मने कोनी देख ने कोई व्यवहार ठा कोनी पड़े। हमें ठा पड़े। ने मने कोई के मां नणंद के ओ हो भाभी सा, मारी माँ जेड़ी हऊ मिल गई थाने, जणू थाने ठा नी पड़े, बाकी मारी हऊ जेड़ी हऊ मिली वेती नी, तो थाने एक दन में ठा पड़तो। मैं कियो मारो जीव जोड़े है के थारी हऊ अनी माँ कितनी के हिदी है। हाँ, मैं तो रहू रही हूँ, मैं के थारी हऊ तो हुदी है, मैं तो खुद देखी हूँ। बाकी ये थारा एक दन ही पग कोनी टके, बाकी मैं बोलूँ कोनी। कोई है के अबार बोलूँ तो वनारी माँ जाए ना माँ कने, माँ भाभी सा मने यूं कह दियो, भाभी सा मने यूं कह दियो। ने मैं तो ना माँ, थने कोई रोटी देनी पड़े कोई ने, थने कोई नी अठे पालनी पड़ी कोई, मारी सोरी, मारी सोरी रे घर ने आने रहणो वे जितो रही ने हुन्नी बातों करी। अबे मेर को करनो थो रहणो है जतरा, मैं तो यूं तो कह दियो, 10 वगत तो कह दियो कि थार सरसा वणान पीड़ी है, पियो ने खाणो वे तो कोई वणान खाओ, मैं तो कोई नौकरानी थोड़ी हूँ। वा माँ मैं अबे रखूँ, अबार वे आई नी तो कई के काम ही कोई कीधो नी, काम पड़ियो नी, यूं नी हुणावा लाग जाई। जण वास्ते अबे मैं काम पो करूँ, तू ध्यान राखजे। अरे भाभी सा, कोई करो रिया कोई रसोई में थे? थाने नाश्तो लावा रे क्यों, इतो कितो टाइम लागी? तो टाइम लागे। तो बाई जी थे ही उठे ना आ जाता, थे बना देता। थारे ध्यान नी है कोई, घर में कितो काम है, मैं एकली किनो किनो करूँ? थारे माँ बाप, थारे भाई ने, थारे टाबरिया ने बीजा ने, है मारा टाबरिया ने, इतो काम किकण में हूँ एकली वेवे? नी थोड़ो घणो तो देखो के भाभी सा री थे ही जान मदद कर दो। खाली हुक्म हलाओ भाभी सा लाओ ने, टाइम माथे कोनी लाए, ला दियो नी। टाइम माथे सीधे नी अड़ो, तो आओ ने रसोई में बना ने खाओ। देख माँ तू भाभी सा बोले जको देख। अरे थने कोई बोझ पड़ियो है, मारी बेटी है, अठे रेवे, खावे, पीवे, थने कोई तकलीफ है? हैं, थने एक नाश्तो बनावा लागी जको कोई नाश्तो भारी पड़ गई मारी सोरी। हाँ तो सासू 4-4 महीना विया बैठा बैठा खावे रिया, थोड़ो घणो काम तो कर ही सके। अरे बीनणी, 4 महीना को, पूरी हारी उम्र राखा री ताकत है, बवड़ो में इतनी ताकत है, इनो घर है अठे रही आ, थने को अतरी तकलीफ पड़ी है? सासू जी, इतनी है मत दो बेटी ने, क्यों बेटी रो घर बर्बाद करो रिया है? थोड़ी अने हमजावो ने हावरे मेलो, आखिर हावरे जाई जण काम आई, पीर किताक दिन बैठी रही है, मिनख कितनी बातों करे। ए मनकों रे मुंडा जितनी बातों है, नी जितरा केवे के ए देखो माँ बाप बैठा ही राख्या है, मुंडो अपोरो लागे है, मानो बात मारी। तू चुप रे, लवड़ लवड़ मत कर, जाइने काम कर, थारो काम रसोई रो है नी तो रसोई कर, पंचायती करार जरूरत कोनी है। हाँ, इना माँ बाप बैठा है देखा वास्ते, कोई ठीक है कि नी है, मेलनी कि नी मेलनी, मने ध्यान है। हाँ, पंचायती करार जरूरत नी है, मारी छोरी रो नाम ले लियो तो देख लीजे, जा काम कर। हेलो, हाँ, कोई अकल ठिकाणे आ गई, जल्दी फोन कीधो। कोई थे डिवोर्स देवो रिया? अरे हुणो मारी बात, कोई को रिया थे? बेटो कोई क्यो पामणा? माँ थारे पावणा क्यो के तलाक रा पेपर लावे रिया, डिवोर्स दे रिया के थारे पीर में रेजे, वठीज धापजे अबे। ए माँ, मने लागो तो थोड़ाक दन तेवर दिखाऊं, वठे बैठी रहूं तो वे तो अक्कल ठिकाणे आई जाई। मने कोई ठा तो कि वे तो डिवोर्स देवा री बात कर ली। ए माँ, अबे मारो कोई वई? ए बेटा, मारा तो कोई कहूँ हाथ पग ठंडा पड़ गया, मारो तो दिमाग ही काम कोनी करे। अबे मैं कोई कहूँ बेटा, कोई करनो रियो, मने थोड़ी ठा है तो यूं वे जाइए बेटा। पावणा एड़ी बात करी और थोड़ी ठा है तो मार सोरी रो घर बर्बाद वे जाए, मार सोरी रो घर बर्बाद वे जाए। अबे कोई करूँ बींदणी, कोई करनो, अबे कोई करनो रियो? ओ भाभी सा, भाभी सा, कोई करूँ मैं? अबे मने बताओ, मैं कोई करूँ? अरे भाभी सा, अबे याद आया, इतना दिन तो भाभी सा खारा जहर लाग रिया था। मैं थोने कितना हमजाया है, बाई जी कितना ही हमजाया, न हाऊ जी थोने इतना किया कि छोरी री है मत लो, ने घर मंडा दो, घर मत तोड़ावो, जने थे मारी बात मानिया कोनी। मने नी, नी जी तो भुंडा बोलिया, अबे देखो, ओ नी करी पावणा तो कोई करी, वे कितनी वक्त आ आन जाई है। सासू जी, थे यानी थोड़ा लाली बाई ने लगाम लगाया हुआ तो नी इतनी बात वगड़ती कोनी। आई ने नाक रगड़ो ने बीजा ने इतनी बात केवा री जरूरत ही कोनी थी। हैं, तो आया जने तो लेन जावनो तो मेल देनी थी छोरी ने। हैं, थे नी जितरा बोलिया, ने इता नी, विनन हुणाया, गनाए तो ने। अरे बेटी जमाई रे बात तो वेबो करे, ने हऊ और वी तो वी, लड़ाई बीजी वेबो करे, अपोर कोनी वेबो को, हैं? फस मारी माँ आई ने थोनी यूं भुंडा बोली, नी तो बोली जण फस को सहन वेवे। हाँ बीनणी, गलती तो वेगी, अबे कीकण करनो रियो, मार छोरी रो घर मंड जाए पाछो, मार छोरी रो घर बर्बाद नी वेवे, मार छोरी रो घर कोनी टूटे। अरे सासू जी, यूं कीकण डिवोर्स दे दे? रुको, मैं गिनायत और फोन करूँ, बात करूँ न, इन्होंने बुलाओ, को थोर बीनणी हलान तैयार है, ने थे नी थोरी नी जबान ने नी लगाम देन राखजो, लाली बाई ने घणी हलाजो मती। बीनणी, तू कई ज्यू, मैं तो बोलूं ही कोनी आगे, चुप रहूं। तू पामणा ने बुला, ने मां छोरी ने मेलूं, अनो घर नी टूटनो सीजे। हाँ भाभी सा, थे बात करो, किकणी करो, इन्होंने बुला दो, मैं तो जावन तैयार हूँ, थे अभी बुलाओ, मैं तो मारो बैग भरूं, मैं जाऊँ मारे हावरे। हाँ, हाँ, ननद बाई सा, मैं जमाई सा रे फोन करूँ, जमाई सा आई थाने लेवा ने, थारी भाभी है तो थारो घर कोनी टूटा देवे। तो देखो, कदी कदी वे यूं के बात थोड़ी वेवे, ने यूं होशो ही कोनी ने बैठ जावे छोरियो आ ने पीर में, के थोड़ा तेवर दिखाऊं ने अकल ठिकाणे आ जाए ने वनर को दिमाग में जो वे वे होशे पो। बाकी कदी कदी बात उल्टी पड़ जाए ने बात वध जावे। जे यूं नी ने कदी कदी एड़ा वे साल साल ने 2-2 साल बैठे ही पर रहे ने पसे रिश्ता ही हाथों जावे ने पसे मिनको में भुंडे ही नेरा लागे है ने बात नी ने बात रो नाम ही नी। बात कटू स्टार्ट वी वनर पूछे वे तो कोई मतलब ही नी ने रिश्ता टूटे ने खा जाए। अन वास्ते कहूँ के माँ ने घणी है देणी नी बेटी री, ने अनी बेटी तो हावरा में चोखी लागे है, हावरा में अनबन तो वे ही से, के नी चार ठोमड़ा भेड़ा रहे तो खटपट तो वे ही वे है, जो बे जेड़े ही है, निभाणो है, ने नी हावरा में ही रहणो है, बात बात माथे पीर आन बहणो, ओ चोखी बात कोनी है। तो वीडियो आपने पसंद आए तो आप जरूर जरूर लाइक करजो ने आगे ते आगे शेयर करजो।